माँ। हाँ। देख। जीत रे, या जीते रे गुड़। माँ, या कौन है? माँ, मेरे गैली कॉलेज में पढ़ा करती ना, कर लिया ब्याह मैं। तन्ने ब्याह तो कर लिया, पर तू कानां में तो घाल दे है कि मैं बहू लेके आऊं हूँ। तेरे बाप ने बेरा लग गया ना, तन्ने बेरा ना के होगा। कोई बात कोनी माँ। इसने तो ब्याह कर लिया, मेरे तो बाप की नाक कटवा दी। तन्ने बेरा कोनी के, मेरी छोटी भाण गैल इसका रिश्ता तय हो रहा था। इब जो कुछ हो रहा है, तेरे आगे हो रहा है ना, मन्ने कौन से कार्ड छपवा रखे थे इसके? इब सब किमे इब स्यामी आया है। कार्ड ना छपवाए माँ, तो जिसके कार्ड छपे उसने लिया ये घाल इसने उल्टी। भाभी, क्यों कलह कर रही है तू? अरे कलह वाला काम तो तन्ने करया है, जित्ते ल्याया है ना उड़े छोड़ के आई सै, जा। या तो भाई उरे रहेगी। पागल हो रहा है राहुल? मेरा कोर्ट मैरिज करी है मन्ने। ओ तो फिर क्या हो गया? कोर्ट में माणस बैठते होंगे। देख, मैं तेरे तै सही कहूँ हूँ, क्यों लोगां ने तमाशा दिखावै तू? अरे तमाशा वाला काम तो तन्ने करे सै इस घर में। अरे के करे मचा रखी? के है रे यो? बाबू, ब्याह कर लिया। बाबू तो ठीक है, तन्ने जमा भी ना सोची, हैं? अरे किमे सोच लिया, अक तू करण के लाग रहा सै? तू हाथ क्यां तै ठाण लाग? माणस माणस का बीज सै ना, जित्ते ले उठे छोड़ द्या। गाम में मेरी इज्जत सै, क्यों मेरी नाक कटवाण पे तुल रहे सो? तो बाबू, ब्याह तो थमने भी करना था। अर मन्ने कौन सा जुल्म करया, नू बताओ ना थम। अरे जुल्म ए तो सै, तेरा रिश्ता तय कर रखा था ने, फिर भी इसकी गेली ब्याह करके आया तू। तो भाई मैं राजी कोनी था तब। सही बोला हमारा। माँ बीच में ना बोला, डट जा तू। तू उरे ना जा। तो यार जी ठीक है गयो। बाबू, मार तो बेशक तम फालतू लो, पर या चीज भी तो देखो, हम एक दूसरे ने पसंद करां थे, एक दूसरे के साथ जीणा चाहवां, अलग होकर ना जी सकते हम। और मैं कित जाऊंगी? अपना घर तो मैं छोड़ आई इसके खातर, आड़े तम भी नहीं राखोगी, मेरा तो मरण का राह हो जाएगा। थामने थारी तो पड़गी, मरण का राह हो जाएगा म्हारा रे, हम कित जाके मरां? कोई बात नहीं, जब ये बात ने क्यों खींचण लाग रहे हो? इब हो गया। तन्ने तो नाश कर रखे ढूंढ का, हो गया। के नजर मिलाऊंगा मैं इसके बाप तै? बाबू, जब मैं कहण लाग रहा, वो मेरे पसंद है कोनी। तो पहले भी नाट सका था। पहले नाट तो गया था बाबू, जबरदस्ती करी था हमने। जबरदस्ती इसी करवा दूंगा तेरी जबरदस्ती। मत किते लिकड़न जोगा तन्ने छोड़या कोनी। तुम भीतर जाओ, जा, ले जा शालू ने भीतर। रत, रत। हाँ, और बाड़ दे भीतर ही ने। मारूं कहूं दो चार तेरे भी। तू मार ले ने, मार ले ने, क्यों तमाशा दिखा ले रहा? अरे ब्याह कर लिया, कर लिया। तमाशा मैं दिखाऊं, यो गाम में आया है जी, तमाशा कौन दिखा? बैठ के भी बात कर सके तू इस बारे में। क्यों चिल्लाण लाग रहा? तन्ने भीतर बाड़ ले, के समाधान होगा? माँ, भाई कुछ का होया है, यो काम भीतर ना हो जावे। मत जड़े तू लागे मन तो, हाँ। तन्ने छह दे रखी इसते। माँ ने सिर पे बिठा के रखा है यो। हाँ, ठीक सै, मन्ने बैठा लिया। हाँ, तू क्यों बात ना मैं बताऊं हूँ, तू ढूंढ उजड़वा के बैठेगी और किमे ना दीख मन तेरे लखण। जबकि जब देख लेंगे, ई बाग ही, या बहू के सोचेगी, नू तो बता दो। या भी इन्हें समझा दे, जित ले आए उठे छोड़ दीजिए। ना मन्ने नू बता, तू इनके लागी रह सारी हाण। यो छोरा ने अच्छा काम करया सै के? अरे किते बोलण जोगा छोड़ दो मन्ने, कोन छोड़ो। के कर दिया इसा? तन्ने भी बेरा है, अर गाम ने डूंडी पिटवाण तै पहला सोच ते ले, तू के कहण लाग रहा, कड़े खड़्या सै? ठीक कहण लाग रहा हूँ, गलत कहूँ सूं के? गाम ने देख्या कोनी ल्याया सै जिद। फिर देख लिया तै, इब अपने मुंह तै नू दिखाओगा कि मन्ने पसंद कोन्या। अरे बालकां के मन मिल गए, कर लिया उनने परता, इब ढंढोरा पिटण तै के फायदा सै? तो नुए रोया करता तने, अक मन्ने ही ना सिर पर बैठाओ, मन्ने सिर पर बैठावे। छोटा सै ना, मेरा छोटा सै, लाडला सै। तू कौन सी दुनिया में जीण लाग रहा है? अरे बालक पढ़े लिखे पाछे अपनी पसंद की तो ब्याह करे हैं। म्हारी आजकल कौन माने सै? तू भी कर लिया, तेरा पसंद का था। मेरे टाइम पर मेरी चाली कोन्या, ना तो कर लियो। अरे बालकां की चाल है तो उन्हें कर लिया, तो के दिक्कत होगी तने? अपने घर तेरी मारी चुप सुना, मेरे साले का लेकर खोसड़ा इसका खाल तार करूं। तो मेरे मारी चुप है ना, तो चुप रहिए सदा। ठीक सै। अरे जब उनके मन मिल रहे, मैं कहने लग रही, काल ने तू किसी और गैल उसका परता कर दे, भाज जाए, फिर के कर ले तू, या किमे और सोच जाए होनी, फिर किसका जाके बढ़ा ना पा। नू सोचो, 100 बार सोचे जाओ, इब अच्छा काम करया है। अरे तू तो पल्ला करके लिकड़ जाएगी। मैं अरे, मन्ने गांव में जवाब भी देना सै, माणसां में बैठूं सूं मैं। जिन माणसां का बैठा ना, उन माणसां में हर घर की कहानी या सै। अपने बालकां की सब सुणे, बस तू ना सुणता। अरे अपने दाबे दाब्या करो, दाबता क्यों ना, तू उघाड़ा क्यों लाग रहा सै? हाँ, मैं उघाड़न लाग रहा हूँ। गलती भी नहीं मानती, छोरे ने गलत काम कर रखा है, गलती सै ना। उन्नै और चढ़ा ली सिर पर, तेरा ही सिर नै फोड़ेगा तड़कै यो। कोई बात ना, फोड़ लेंगे, सबके गेल्यां बणती आई, हम भी ओट लेंगे। अरे या अपणी औलाद सै, किसे और की कोन्या। अर अपणी औलाद ती अच्छा भला बुरा हम सोचांगे, और कोई कोना सोचै। अर तू के पड़ोसियां की बात करै यार, किस तै डरै है तू? यो गाम सै, शहर कोन्या। कुणबा तै डरना भी पड़ै है, गाम समाज भी देखणा पड़ै है, सारी चीज सोचणी पड़ै है माणस नै। या बात मैं तेरी मान गई, पर छोरा तो शहर में पढ़ रहा है अपणा, तो शहर के संस्कार भी तो बड़ेंगे उसके में। वो उड़ै रह, अरे गाम में तो हम रहे हैं, अरे तो हमने दुनिया देखी है गाम की। कर लिया था सुसरा नै उठै शहर में, मर जा, ले कहीं ना जरूरी था कि उड़ै ल्याणा। क्या थी? क्या था ई? क्या थी? अरे म्हारी औलाद सै, अरे जब हम नू कह देते हैं कि ना तू ले जा, जब तो वो लेके भी जावै। इब हम उसनै अपणे घर में बाड़ण लाग रहे, जगह देण लाग रहे, क्यों रहेगा वो बाहर, नू बता दे हाँ, तू। बाड़ दे। तड़कै बोलण ना देगी या बड़ली बहू भी। कोई बात नहीं, वो आगे की आगे देखें, आगे के पर्चे फार्म पर क्यों भरण लाग रहा तू? मैं आगे की, मन्नै आगे दिखण लाग रही सै, जिद भरूं सूं, रोवेगी पाछै, बताऊंगा तन्नै। ठीक सै, ठीक ये भी सै। बात नै खत्म कर दे। खामखा की भ्यां, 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 भ्यां लेकर ना आ जाएगा। नू नहीं, अरे बालक राजी सै तो कोई के मनी बात सै, राजी रह लेंगे, पर ना अपणे डीकड़े पहलां तोड़ने इसनै। 70 काम सैं, वो नहीं करण दिए। शालू, जो मन्नै तेरे तै वादे करे थे ना, देख, मैं उन पर खरा कोनी उतरया, मन्नै माफ कर दिए। थारी के गलती है? तमने तो पूरी कोशिश करी है, तम तो अपने परिवार के खिलाफ भी जा बैठे। नू सोची थी, अक थारे घर के थारा रिश्ता करें, जब हम ब्याह कर लेंगे ना, तो म्हारे बीच में दूरी ना होगी, सब किम ठीक हो जाएगा। पर आड़ै तो उल्टा ही हो गया, तेरे अपने घर के तेरे तै दूर हो गए। देख शालू, कोई दूर कोनी होया। सबतै बड्डी बात तो माँ अपणा गैल सै। माँ तो गेल है, पर या चीज भी तो देखो, थारा भाई, थारी भाभी, थारा बाबू, सब भी माँ तै क्यूकर सुणावैं थे नै। शालू, तन्नै बेरा तो सै, भाई भाभी नू छोमैं थे। क्यों, उसकी साली अर उसकी भाण का रिश्ता टूट गया ना। अर बाबू थोड़ा पुराणे विचारां का है। राहुल, तू मेरी बात मान ले। एक काम कर, इब तो म्हारे घर किसे नै बेरा भी ना पाट्या होगा। सारे नू ही सोच रहे होंगे, अक छोरी कॉलेज तै सांझ नै घर आवैगी, लेट होगी होगी। तू मन्नै म्हारे घरां छोड़ आ, कम तै कम तेरा परिवार तो अपणे धोरै रहवैगा नै। आज तू मन्नै राखैगा नै, तो ये तन्नै छोड़ देवेंगे, फिर कित जावांगे आपां? शालू, तू किसी बात करण लाग रही है? दिल तै प्यार करया मन्नै तेरे गैल। अरे, या बात ही तो कह दी है, मैं तन्नै कित्ते कोनी छोड़ के आऊं। प्यार तो मन्नै भी करया है, पर नू तो देख, तेरे सारे घर के नू कहें, इसनै जड़ै तै ल्याया उड़ै छोड़ आ। देख मेरी बात सुण, पहले मन्नै यो सब किम ठीक लागै था, पर इब तेरे घर क्यां की बात सुण के नू लागै है, जणू मन्नै बहुत बड़ा पाप कर दिया। तन्नै किमे कोनी करया, तू क्यों अपणा आप नै दोषी ठहराण लाग रही है? मैं तो के जब मन्नै कह दी ना, मैं तेरे गैल सूं बस। किसे का किमे हो गया तो इस घर में मेरे किसे किमे कोनी होवै। अगर जै ये अच्छी ढाल राख लेंगे तो ठीक सै, ना आपां भैणी रह लेंगे। वाए तो बात है ना, के बात उठेंगी? अक आई थी एक इसी जो बेटे नै न्यारा पाड़ लेगी। शालू, तू खुद चाहवै के अक मैं तेरे तै आगे किमे सोचूं? मैं ना चाहती, जी तो ना करता, पर सही गलत के बारे में सोचूं ना तो डर भी जाऊं। बस तो, जब नहीं सोच सकती ना, तो खत्म कर दे बस इस बात नै। अर मैं तेरे खातर ना माँ पै चा बनवा के ल्याऊं हूँ। रहण दे, थारी भाभी भी उड़ै होगी। भाभी तै के मतलब है यार, इतनी ना सोचो इनके बारे में, धीरे धीरे सारी चीज ठीक हो जाएगी। तो थारी माँ पै पूछ लियो, मन्नै सारा घर का काम आवै, नू कह माँ या कर दिया करेगी ना, बता दे। ठीक है। मैं सेवा करूंगी तो थोड़ा के बेरा मन भी चढ़ जा। हाँ। ठीक है, तावळा आइए। इब्बे आ, 2 मिनट में बस, माँ तै कह के। हे भगवान, अपनी नई जिंदगी की हमने शुरुआत कर तो ली, पर तेरा सहारा है बस, साथ रहिए तू म्हारे। चिंता मत करै माँ कती भी, इननै जिसा अपणी गैल करया है ना, उसतै बुरा करूंगी इनके गैल। हाँ, म्हारी इज्जत खराब कर दी, तो ये सुख चैन तै रह सकै हैं के? ठीक सै, मैं थारे तै बाद में बात करूँ हूँ। किस तै बात करे थी? माँ तै बात करूँ थी। तो इब्बे पहले फोन क्यों कर दिया तन्नै? दाऊ कर दिया, और चारा भी के बच गया? तो स्याणी, देख, मैं खुद राजी कोनी इस बात तै। तू तो समझा या बात। तेरा तो भाई है, तम तो बतेरे राजी हो, दुख तो मेरे है। के परा नै काल नै मेरी भाण में 70 कमी नू लिकड़ेंगी के देख, बेरा नी इनकै छोरी में के कमी थी, जब आगला नै रिश्ता तोड़ दिया। ना तो बड्डी भी तो उत्ते ब्याह राखी थी। कोई न्यू कोन जाणे के वो खुद की पसंद ब्याह ले आया। तो तै बताई दी होगी तो पहले, अगले भी समझदार सैं, इतने समझ जावेंगे। और न्यू बता, कौन से कार्ड छप गए थे? फिर म्हारी छोरी में कौन सी कमी थी? सिर पे हाथ तो धरया था बाबू, रिश्ता तो पक्का हो गया था। सारे गांव में नू बेरा पाट रहा था कि बड्डी ब्याह राखी है ना, उसके देवर के इसने ब्याहोंगे। स्याणी, घर में किसे नै कोन बेरा था कि न्यू करके ल्यावैगा। रहण द्यो, मेरे आगे घणी सफाई देण की जरूरत ना है। थारी माँ नै खूब बेरा था, आते ही छाती कै लगा लिया। तो करे लिया ब्याह, घरां तो बाड़ने पड़ेंगे। और ऊपर तै कोर्ट मैरिज, तड़के इनकै धक्के मार देंगे तो अपणे ऊपर केस और न्यारा। चाहे इसने किम्मे कर राख्या हो, मैं इस घर में जब रहूंगी जब ये इस घर तै जागी। ना मेरे तै कोई उम्मीद मत राखो। तू पागल हो री के स्याणी, इनके चक्कर में अपणा घर क्यों उजाड़ांगे आपां? क्यों? इनके चक्कर में परा नै मेरी भाण की बेइज्जती होण लाग री, उसका के कर ल्यूं मैं? अरे मेरी तो एक कोख तै जाम्योड़ी हाँ मैं, तेरा तो यो भाई है, तन्ने तो इसकी मेर आवेगी। तो मैं तो थारे घर में बिराणी जाई आ रही हूँ। तू पागल हो री के, मैं इसकी मेर कित लेण लाग रहा हूँ? लेण तो लाग रहा के कर दिया, वो कर दिया, इस घर तै कित काढ दिया। ना तो इसा हुआ है, ना तो नू कहवे, हाँ मैं तेरे साथ हूँ, इनने इस घर तै काढ के छोड़ांगे। न्यू कोन काढे जा रे एक मिनट में। कोई फैसला लेणा चाहिए ना, सोच समझ के लेणा चाहिए। मन्ने सोच समझ के फैसला ले राख्या स्याणा। मैं सबर का पाणी जब पीऊंगी, जब यो इस घर तै लिकड़ जाएगी। हाँ, तो सोचांगे इसके बारे में भी। अर मैं तेरे सेती ही हूँ, न्यू कोन तेरे तै न्यारा हूँ। मेरे साथ है ना, तो जुकर मैं कहूँ ना, आगे नुए करना है। या तो हाँ, न्यू कर लेंगे फिर। देखी तू कदे घणी और किमे सोच जावे। क्यों? और किमे के सोचूं थी? Our new बताओ, मेरे घर आळा की बेइज्जती थारी बेइज्जती कोन्या के? आखिर में उनने अपणी बेटी ब्याह राखी है थारे। स्याणी, इस बात में मैं खुद शर्मिंदा हूँ। मन्ने बेरा है कि के मुँह लेके जाऊंगा उड़ै। काम तो इसे कर राखे हैं कि तमने घर में बड़न भी ना दे, अर तम बटेऊ बन के मान ले काण की सोचो। तो कहण तो लाग रहा हूँ, जो तू कहेगी ना, उसे ढाल चालांगे। फिर राजी सै ना? हाँ, राजी हूँ। हाँ, तो बस ये गुस्सा थूक दे और चल नीचे चल। ठीक, चलो। गुस्सा तो थूक राख्या, गुस्सा तो इब शुरू होगा मेरा। तेरे भाई का फोन आया था। के कह था? तेरे भतीजे खातिर छोरी छारी देख कान दे, चली जाइए तू, ये मत जा कोने। क्यों, तेरे के हो रहा है? जब तन्ने बुलाते हो तो तू भी चल्या जाइए, दोनों चाल पड़ांगे। तू हर बार नाट्या क्यों करा, मेरे नू समझ में ना आती। माँ। हाँ। चाय बन गई। ले बेटा, ले ले, चाय ले ले। ले बाबू। मैं कोन्या पीऊँ, अर कह दी इसते कि मैं जरूरत ना मेरे खाण पीण की बनाण की, वो बड़ी बहू आप बना देगी। पागल हो के, के? ये मैंने कह दी ना, समझ में ना आवै थारे किमे कही बड़ी। कैसे या बात तूने बैठ के? आजा तू अड़ बैठ, मैं तुरंत अड़ बैठ, उरे ना जा। ना माँ, खाट पे क्यों? आजा, कोई बात ना, मैं माँ ए तो सूं। बैठ जा, मेरे धोरे बैठ जा, बैठ जा, मैं कहूँ सूं। देख, बुरा मन ना मानना तू, तन्ने बेरा है, तमने जिन हालात में ब्याह करया है, अर इसके ऊपर के बीत रही है, जाण सके ना तू। समझूं माँ, गलती तो म्हारे तै हो रही है। अरे गलती भी ना है, एक बात बताऊँ ना, हम पसंद करां थे, अर ब्याह तो वो होया करे ना, नू कहा करे, जो पिया मन भावे, वाए दुल्हन होवे। बेटी, जब मन्ने तो कोई एतराज कोन्या, पर तन्ने बेरा है इस, यो आदमी सै, अर बाहर भीतर लिकड़ना पड़े। एक माणस भी कुछ छेड़नी कर देगा ना, वाए भीतर में बैठ जा। अर कई माणसां ने इस तै टोक दिया होगा, अर उसने ले हांडे है, बोलण कोनी पांता। लोग बाग तन्ने बेरा ने किसे हुआ है, ना बोलण देवे बातां ने। मैं तो पूरी कोशिश करूँ हूँ माँ, अक बाबू उन बातां ने भूल जा, हम सेवा पाणी करां, अपणापण दिखावें, पर बाबू है, राम राम भी ना लेते। बेटी, यो ताजा घा सै, अर ताजा घा के एक कदम भर जाया करे, वो क्या करना, टाइम लाग्या रहे, अर सै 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 सै, टाइम जुकर बीतता जागा, नू यो बातां ने भूलता जागा, सब किमे ठीक हो जाएगा, तू टेंशन ना लेवे। माँ, मैं तो थारे बेटे ने भी घणा ए समझाऊँ, मखा दो घड़ी बाबू के धोरे बैठा कर, दबड़का लेंगे, डांट फटकार लेंगे, पर मोह तो आओगा ने, पर माने कोन्या, नू के मन्ने तो डर लागे सै। बेटी, वो शुरू दिन तै इसा है डरपोक, वो बहुत डरे है। बस मैं तो नू सोचूं, इसने यो ब्याह भी क्यूकर कर लिया बिना पूछे, पर या हिम्मत तो वही बात है, तेरे ऊपर मारी सै इसने। अगर जड़े शालू रहोगी, उड़े ही मैं रह लूँगा। फिर तो माँ, तम ए समझा सको, मेरा तो सुसरा लागे है, वो भी खुल कर ना बोल सकती मैं। बेटी, मैं पूरी पूरी कोशिश करूँगी। मन्ने के थम भूंडे लागो और मन्ने वो भी भूंडा ना लागता, पर तन्ने बेरा ना, जब तू दिख जाए, राहुल दिख जाए, तो छाती में लाग है चीज। मन्ने भरोसा है माँ थारे पे, तम सब ठीक कर दोगे। अच्छा, मन्ने नू बताओ, रोटी के खाओगे, के साग बनाऊँ, के पसंद है तमने? आज रोटी मैं ही बनाऊंगी, तमने काल भी मना कर दी थी, बोले आराम कर ले, बतेरा आराम कर लिया इब मन्ने, इब घर का काम भी सिखा दो। तू एकली कित दुखी होगी, चल मैं तन्ने बताए जांगी अर तू करे जाइए। तन्ने बड्डी का बेरा सै किसा स्वभाव सै। चाह सी लियो, पहले तो चाह पी लो, पाछे करांगे। चल उड़े बैठ के पी लांगे रसोई में। चलो फिर। जीजी। हाँ। मैं नू कहूँ थी, मैं रोटी बनाऊँ थी, माँ तो नू बोली अक मैं तो दाल ए खाऊंगी, दाल बना दी। तम बता दो, के खाणा, के बनाऊं? ए, तू बनाओगी ना, तो मैं तो किम्मे ना खाऊं, आपे बणा के खा लूंगी। क्यां तै जीजी? अरे थारी छोटी भाण हूँ मैं, बता, क्यों दुखी होगे? मैं करूंगी काम। मेरी भाण मेरे घर नै है, तू मेरी ना लागती किम्मे भी। मैं तन्ने देवराणी को मानूं ना, तू भाण बणन की बात करे है। तो देवराणी भी तो भाण ए हो ना। मेरी किम्मे ना लागती जीजी, ये दो जोड़े हाथ, जा अपने काम तै काम राख। अच्छा ठीक सै, हाथ ना जोड़ो। देखो, आज नहीं तो तड़कै, ये काम तो मन्ने बांडे सरका करणा ही पड़ेगा। ये बैठी थोड़ी खाऊंगी, अक बड्डे काम करन मैं बैठी खाऊंगी। थारा छो जायज है अपनी जगह, पर एक बार तो अपनी जिंदगी में मन्ने जगह दे के देखो ने, मैं खरी उतरूंगी जमा। मेरे तै इतनी मीठी बोलण की जरूरत ना है, जुकर माँ फंसा ले ना तन्ने अपनी इन बातां में, मैं कोन्या हूँ। माँ मन्ने अपनी बातां में ना फंसाई जीजी, वा तो बेटे की ममता में है। उसने नू लागे है अक मेरे बेटे का जो प्यार है, पसंद है, वा उसने अपनाणी चाहिए। अर एक बात बताऊँ ने, देवराणी जेठाणी का साथ तो जिंदगी भर का हो है। कुणबा न्यारा पाट जाएगा, भाई भाभी रूस जाएंगे, पर आप ही तो दुख सुख की साथण हाँ जिंदगी भर की। मानू हूँ, म्हारा कारण थारा दिल दुख्या है, पर एक बार बैठ के तो सोचो, हम भी मजबूर थे, किसी और के साथ हम अपनी जिंदगी ना सोच सकते? सब किमे सोचा जा सकै था, पर तू कोना रुकी, अर तू अपने माँ बाप की ना होई, मेरी कड़े तो होवै थी। वो दुख मैं जाणू हूँ जीजी। किम्मे दुख कोना जाणती। अगर अपने माँ बाप के बारे में सोचे है ना, तो उनके कहे तै कित फूकी जावे तू। माँ बापां ने तो मैं भी मना लूंगी, पर मन में किसे और नै राखूं और ब्याह किसे और गेली कर लूं, यो तो पाप है ना। इब के मनाणा मनाणा है, उनकी इज्जत कै दाग लगा के आ रही है, ठोकर मार आई उनकी पगड़ी कै तू। ऐसा कुछ ना होया करे। अरे एक बात बताओ ने। ओहो। ब्याह तो ब्याह हो, चाहे वो क्यूकरे करवाया हो। घर तै छोरी भाज गई, इसा कुछ ना होया करे। तू अच्छी ज्ञानवान आई हमारे तो घर में। एक खानदानी घर में तो आई हूँ, किसे ऐर गैर गेले तो ना गई। जिसने तू खानदानी घर बोलण लाग रही है ना, उसे खानदान कै बट्टा लगा के आई है। मेरे हिसाब तै जै खानदानी घर है, तो आज तै पहला तो उस घर में कोई छोरी ना भाजी होगी। खानदानी तो मेरे माँ बाप हैं जीजी, और खानदानी मेरा सासरा है। एक बात बताओ ने, उनकी बेइज्जती जब थी, जब किसी ऐसे घर में चली जाऊँ और जिसने चार आदमी ना जानते हो, तड़के जब इस घर में वे आवेंगे ने, नाज करेंगे मेरे ऊपर। इसी मैं बिरादरी तै बाहर ना गई, आज रूस रहे हैं। अर तम मन्ने नू बताओ ने, तम तो आजकल की बहू हो, तमने सारा बेरा है, इन बातां ने कोई ना मानता। अर जिस गेली मन मिले ने, वर वो ही होया करे। मेरा नजरिया तो यो ही कहे। मानण आले खूब माने हैं, तेरे घर के ना मानते होंगे जीजी। नो तो जीजी, एक बात बताओ ने, लुगाई ब्याही आ जाए है और फिर उसने ढंग तै बसाती भी ना, उससे तो अच्छा जिसका मन मिले उड़े बसा लो। ठीक सै, तन्ने तेरा बसा लिया ने, जा आगे नो की काम कर ले। मैं लड़ना ना चाहती। मैं तो ए तो बुआ, मैं तेरी गैल कोना लड़ती, चली जा, मन्ने तेरे हाथ का किम्मे कोनी खाणा। मेरे मन ने थोड़ा सुकून मिल जाएगा, बता दो बस, जो भी कहोगे ना, जिसा कहोगे उसा बना के लाऊंगी। जहर खाऊंगी, ल्या के दे दे। ठीक है जीजी, तमने कदे नू लागे ना अक मैं माफ करनी चाहिए, तो बता दियो। ठीक सै, जा इब, और आगे तै मेरे मुंह ना लागिए। देख, किसे आई है मीठी बोलण आली, मेरी ए तो भाण का उजाड़े बैठी है, और मैं इसने राजी बोलूंगी। सही काम आऊंगा आगे जाडम। ये तो सिल्ले हैं भाई। हाँ। वो मैं नू कहूँ था, सुन ले ना। अरे तो बहरा थोड़े हूँ, कानां तै सुण्या करे, हाथां तै कोई सुण्या करे कदे। 2000 रुपये चाहिए थे। क्या खातर? और लेने की सलाह है? के ल्याऊंगा और? बन्नो। के बोलण लाग रहा भाई तू? सच्ची बात कह दी ना, कहेगा के बोलण लाग रहा है। और बेरा पाट गया तन्ने रुपया का? बेरा तो पहला ही पाट रहा था, मैंने कहा थोड़ा सामान लेना तेरी बुढ़िया तै। ओहो, छोरा घर लाग गया, बालकां की इतनी चिंता होने लग गई। कोनी मेरे पास कुछ भी। किसी बात करण लाग रहा भाई, थारे पर रुपये क्यां तै कोनी? रुपये तो सैं, फिर तेरे खातर ना है। भाई, जरूरत सै मन्ने, इस मारे मांगण लाग रहा हूँ। रे, तेरी आज तक कौन सी जरूरत अधूरी राखी थी मन्ने? जे तू मेरी साली के लिए ब्याह कर लेंदा ना, तेरे ताईं बैठे तै खुआ देंदा मैं। काम का हाथ ना लगाण देंदा तेरे ताई। अच्छा, यो दुख सै के तेरे फिर? बेइज्जती का दुख सै, बेइज्जती होई सै। अरे तो भाई फिर के बात होगी? तन्ने नू बेरा है यार, वो मेरे लेवल में भी ना थी, काली पड़ी हो वा। अरे रंग रूप तो दो ही बनाए हैं भगवान ने, काला और भूरा। या तो कोई बात कोनी। तन्ने लागे कोई बात कोनी। भाई, मन्ने कंपनी में कर राखी ये बात, ठीक सै, अगला सोमवार तै जाण लाग जाऊंगा। इतने इतने दे दे रपिये भाई। अरे तो इतने तेरी बन्नो ने कह दे, डट जाएगी बिना सामान, वा ना डट सकती के? के सब किमे उस्से कै पूजैगा इब तू? तो भाई तन्ने नू बेरा है ना, वा नू थोड़ी ना अकले ब्याह करके आई है तो आपके घर तै सामान ल्याई है, ये करणा तो आपां ने पड़ेगा उसका। भाई, अगला घर तै भी सामान आया करै, फिर वो ब्याह देखे जाया करै, किस बल होया है। जो तन्ने ब्याह करया है ना, मन्ने तो इसा ढंग लागे, उसने वो पाँव भी ना टेकण दे आपके घरां। म्हारे छाते है जो थारे घरां बाड़ लिया, म्हारे छाते कै लगा लिया। फिर के बात होगी भाई, ओड़ै ना बुलावांगे तो टाल हो जाएगी, उरे राखांगे उसने। राखेगा ना तो खर्चे पाड़, मेरे तै कोई उम्मीद ना राख। ठीक सै भाई, जो तन्ने या ही बात कह दी। मैं तो नू सोची थी मेरा भाई राम सै। अरे तू तो लक्ष्मण ना बण्या, मैं तो आज भी राम में हूँ, काल भी राम था और आने वाले टाइम में भी राम में रहूंगा। कोई बात कोनी भाई, ठीक सै, तेरे रुपया ने धोरे ही राखिए। हाँ, आ गया तेरा मेरी पे। वाह रे वाह, खूब जमे बाबू ने। नहा लो रे बाबू भी कि मेरे दो बेटे हैं, के कह राम लक्ष्मण वर्गे। न्यू तो सोची कोनी भाई, एकला काम का दुखी हो रहा है कि मैं हेल्प करवा दूं ना, रुपये दे दो तो काम करेगा। मैं इसने भाई की कोई बूझ ना। बेरा नी, बस। माए, ए माँ! ए हाँ, ए के हो रहा सै? देखिए, ये रसोई का के हाल कर राख्या है। गैस भी साफ कोनी कर राख्या ढंग ती। फिर इतनी क्यों चिल्लाण लाग रही है? कर दे, तेरे बस की होता है ना तो वा कर देगी आके नै। रोटी बना के खाऊं है, इतने भुंडे गैस पे रोटी बनाए है भी। आए, जब वा कह थी मैं रोटी बना दूंगी, फिर तेरे के उसके हाथ में के कीड़े पड़ रहे हैं? उसके हाथों में कीड़े कोन पड़ रहे, किसे दिन के बेरा के मिला के खुआ देगी। यो बहम है ना भीतर तै काढ दे, के मन्ने मिला के खवावे। मेरा बहम कोनी लिकड़े, तन्ने तेरा काढ दिया ना, इतना बहुत है। और उसने कह दिए के मेरे कमरे के चौगरदे मंडराए जावे है, आगे ती है ना मेरे कमरे में बड़न की जरूरत ना है। एक घर के बीच में तो होगा तेरा कमरा आड़े है। फिर घर के बीच में सै तो? फिर कित वा बाहर रहोगी? हांडे तो जावेगा। फिर मेरे ते क्या खातर बोले? मन्ने ना बोलना जब इसी ते। के करणा गई थी वा तेरे धोरे? काम के पूछण गई होगी, रोटियां की पूछण गई होगी, और तो ना गई ना अक तेरे दो चार बात सुनाण गई हो। देख माँ, साफ सीधी बात है, जब वा इस रसोई में काम करेगी ना, तो मेरा चूल्हा बेशक न्यारा धर दे, मन्ने ना जरूरत इसे साझे की। ये काम तो तू करवाओगी, मन्ने दिख गया ढंग, निचली ना बैठे तू। अच्छा माँ, भाज की भी वा री और गलती भी मेरी ए काढे, शर्म तो ना आती होगी। आए, वा तो चल भाज कै आ री है, वा तो फिर भी बसाण की सोचे है, और तू, तू तो प्रथा कर कै आ री है, तू बसाण की क्यों ना सोचती? मैं प्रथा कर कै आ री हूँ ने, जब मैं एक और मेरे खानदान की लेके आऊं थी, या के बेरा कौन कित के आके बड़गी बे? कित्ते की सै? जिसका नुआ पता भी कोनी कि इसके माँ बाप कौन है, के है, के सांग है गैल ने। बस इब चुप हो जा, बतेरी बोल ली है, वा सुन लेगी तो के सोचेगी, हैं? अक मेरी घर में कोई भी इज्जत कोनी है। इब आगी ना तो आड़े रहेगी, आड़े तो मैं भी उसने कित ना जाण दूं तो। माँ, तन्ने तो बहुत मेर आवे है उसकी, जुकर तू ए पसंद करके लेके आ रही हो। मेर तो मन्ने तेरी भी आवे, पर तेरे हजम ना होती। रहण दे, उसके आते है ना तेरे भीतर में काला आ गया, भेदभाव करण लागी तू। कद तै दिख गी तन्ने मैं भेदभाव करूं हूँ? पहला जिसी थी ना, उसी है, तेरे में सुधार ना रहा कितना ए भी। तो माँ सही ने सही और गलत ने गलत ना कहेगी तो के फायदा है तेरा? कद कह दिया तन्ने? तू तो हमेशा गलत ने गलत और सही ने सही तो कहती है कोन्या। ठीक है, तू तो सही ने गलत कहेगी और गलत ने सही कहेगी। तो तेरी आदत सै या। तेरी ओड़ तै राहुल ने कति सही कर राख्या है? ए, जब सही करया हो चाहे गलत करया हो, इब आगी ना वा। आगी कि नहीं आई है? उस तरह रख लिया मैं इस घर में, मन्ने काढ दे इस घर ते तू। वो तो टाइम बताओगा, कौन आड़े रहेगा और कौन आड़े तै जागा। टेम ना बतावे माँ, इब मैं बताऊंगी, देखती जागा आगे। इतनी बातां के छोत के तार गई, रसोई साफ ना होई, हरामजादी धोरे भै, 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 भै। क्या है, हाथ ला के राजी नहीं बनू, नहीं मेरा गाम खराब हो जाएगी है। ये तो मैं धर दूं और बाबू। धरो, हाथ तो धरे दियो, हाँ। कै दिन की पड़ी सै उरे। तुम्हारा मौसम ठंडा हो रहा है, के बिगड़ा है इसका? ना के बिगड़ा है इसका, ये तो रोज फ्री में आवे सैं, कितनी ठा ल्यो, इनका के बिगड़ा था? अच्छा चलो, कोई ना, भूल गया हूँगा, आगे ध्यान रखूँगा। वो एक छोटा काम था तेरे पे। हाँ, के काम था बोल? इस बात का तो मन्ने बेरा है था, न्यू तो आवे कोन्या किमे काम से, जिद्दे आया है। तो के बीमारी है? तो म्हारा बाप तो तू है, दूसरे धोरै किस तरह जावांगे? हाँ तो बता, के बीमारी है? बीमारी तो कोनी ले, अपने फायदे का ही काम है उसमें। के है? बाबू, किल्ले थारे नाम हैं, तो लोन लेने की सोच रहा था, थारे साइन चाहिए थे। न्यू सोचूं हूँ, एक दुकान कर लूँ गाँव में। के कहे है? लोन ले लूँ जमीन पे? पर लोन का के था? वो तो मेरा जी जाणै मन्ने की ढाल पाड़्या सै। मेरे बस की कोन्या इब दोबारा लोन दिवाणा, कौन पाड़ेगा इन किस्तां नै? तेरी देख ली बाट। तो बाबू, तमने सारी बातां तो बेरा है, जो पहला काम शुरू करया था उसमें घाटा हो गया था। तो घाटा आपे होगा जी, ना नीत करके काम करोगे तो। अरे चोचले खत्म हो जिद्दे काम कान्या ध्यान दो ना। तो कल मुनाफा होगा, बढ़िया जगह देख रखी है। हाँ, तन्ने तो बढ़िया पहले मोहर मार राखी सै ना, इब के मुनाफा ए होगा। मेरी सुण ले कान खोल के, अपणे पे कोन्या अठन्नी। तन्ने करणा सै, अपणे दम पे कर, मन्ने थारे सारे काम कर दिए। जो मेरा फर्ज बणा था ना, मन्ने सारे निभा लिए हुए। तो बाबू, काम तो करूँ हूँ फिर भी मैं, उस टाइम नुकसान होगा, उसकी भरपाई तो कर राखी लगभग। खेती को कौन संभालै है? हाँ, घणी ए कर राखी सै ना, खेती नै आधी हाण तो मैं संभाल के आऊँ छूं इस उम्र में भी। तो जितना बणै उतना तो करूँ हूँ बाबू। हाँ, थारा कद करोगे? थारा जिस दिन मैं पां पसार जांगा ना, उस दिन बेरा पाटेगा थमने। तो बाबू, इसी कोई बात ना है, मेरी जिम्मेवारी मैं अच्छी ढाल समझण लाग रहा हूँ। हाँ, वो समझ रहा, मैं जाणू हूँ कितनी की जवाबदारी समझे। मन्ने तेरे ते जवाब दे दिया ना, मेरे पे कोन्या अठन्नी। तन्ने चाहे दुकान कर, चाहे शोरूम कर, चाहे किम्मे भी कर मेरी ओड़ ते। तो अपणे पे अठन्नी नहीं देण नै। करे तो अपणे दम पे करिए, मेरे कान्या मन्या लखाओ। तो एक काम कर, तो फिर मेरे मामा ने कह दो, वो दे देगा थारे कहे तो। हाँ, रिश्तेदारी में और नाक कटवा दे, हैं? तो उल्टे तो दूंगा बाबू, ब्याज रुपये लौटा दूंगा। मैं जाणू हूँ जिसे के लुटाओ सै, मेरी हिम्मत कोन्या के मैं लोगां का कर्जा तारे जा। रुपये की बात तो मेरे भाई ते भी करी थी मन्ने, उनने भी थारा नाम ले दिया। न्यू कह, तेरा बाबू कहेगा तो दे देवांगे, नहीं तो टाल सै। तन्ने उसका जवाब सुण लिया ना, तो टाले समझ, समझ गया? सारयां नै बेरा है तेरा यो औकात के सै, अर थम कितना कमा जाणो छो। बाबू, जो पीछे है ना, वो काम दोबारा ना करूँ, मेहनत करूँगा, एक बार देख लियो जी तम ही। ओ जाणू हूँ, मेरे पैदा हो रहे हो थम, कितनी की मेहनत कर जाणो हो, कितनी की ना, सारी जाणू हूँ मैं। मेरे ते छानी कोन्या किम्मे भी, अर ना लुक रहा मेरे ते, समझ गया? तो बाबू, थारी औलाद सूं, मेरे पे विश्वास तो करके देखो एक बार। आदमी हर एक चीज नै ओट ले, हर एक बार विश्वास खो जाए है ना, वो ना आया करे तावळा। अर थम खो चुके, मेरे ते नहीं, थम रिश्तेदारियां में ते भी खो लिए, मन्ने और खोण लाग रहे हो थम गैल की गैल। देख लो बाबू, मैंने सोचू था खेती बाड़ी में किमे बचता तो है कोनी। तू सोचण सोचण में रह जा, जो तन्ने करणा है ना वो कर, मेरा जवाब लिया सुण, समझ गया? तो बाबू खुद सोच तू, खेती बाड़ी में के बचा है अपने? इबकाल राम बरस गया, गेहूं सारे आडे पड़े हैं, किल्ले के 20-30 मण मुश्किल तै उतरेंगे, और शीशम 10 मण भी ना उतरे। नीत गैल काम होया करे, सारी चीज उतरे, सब किमे ठीक ठाक हो, जब टाइम पर करो तो। थम इतने तो उठो कोन्या साले, इतने थारे पाछे घाम ना लाग ले। वो मत हो सो काम करां सां म्हे। तो मैं आधी बार खेत में सोऊं हूँ। सो जाणू हूँ कि सो ऐसा रहने दे, क्यों सारी कवाओ, चल जा ना मारूंगा मेरे ससुरे नासां पे छणक बगाओगा। आगे ले जाऊं उठा के। धर दूंगा मैं, अपना कर दे काम। इब यो काम करके दिखाओगा। चलो, चल बहनी चलांगे। और जो भी तन्ने लेणा है ना, वो ले आइए तू। चलो। हाँ। के बात होगी? मैं तन्ने बोलण लाग रहा हूँ। कुछ ना हुई, बस घर की याद आ रही थी। कितने दिन हो गए ने, एक फोन पर बात तक ना हुई है मेरी। कब तक सजा मिलेगी मन्ने इस बात की? अरे बाबू वो था, अक उसकी बेटी का आंख में एक आंसू आ जाया करता ने, सारा घर सर पर ठा लिया करता। अरे ये फोन नू उध सुध ना लेता, उसकी बेटी किस हाल में है, मरे है, जीवे है, कि एक फैसला अपने मन तै कर लेण तै सारे परिवार के रिश्ते टूट जाया करें। चलो, मन्ने काजल तै करी थी बात। उसने बताई, अक थारे घर के तू बेदखल कर दी। यो तो होना है था ने, हर रिश्ता माँ बाप का न सब के का, हर रिश्ता जब तक है अपने साथ सै ना, जब तक हम उनके हिसाब ते चालां। एक कदम भी अगर आप अपने हिसाब ते धर लिया ना, वो दिन इस तरह तोड़ के फेंक दिए जावां, जणू तो हम उनकी जिंदगी में थे ही ना। शालू, जो तू फैसला लेगी ना, मैं तेरे गैल सूं। अगर तन्नै थारा घरां जाणा है ना, तो मैं मिला ल्याऊंगा तन्नै। ना स्याणा, एक गलती कर दी मन्नै, अपणा बाप तै ऊपर होके अपणा ब्याह कर लिया। अर जब तन्नै लेके मैं उस घर में जाऊंगी ना, उनकी एक ए शर्त पावैगी, अक इस छोरे नै छोड़ दे, थारी बेइज्जती करेंगे वे। दूसरी गलती, मैं अपणे धणी का मान ना मरवाणा चाहती। आगी बात समझ में? इब तो या जिंदगी न्यू ही चालेगी, जो थारी खुशी में खुश सै, ऊंका गेल बोलचाल रहेगी, उसमें चाहे मेरे घर के क्यों ना आ जाओ फिर। सैलू, तू ये बड़ी बड़ी बात तो करण लाग रही है, पर मैं तेरे तै एक बात कहूँगा, आज तै पाछै तू थारे घर क्यां नै याद नहीं करेगी। देखो, वादा तो ना कर सकती, मैं तो सिर्फ कोशिश कर सकूँ, वा करूँगी पूरी। तो एक काम कर, चल, तेरे पै कपड़े भी कोनी, अर ये पुराणे कपड़े पहरण लाग रही है, चल भिवानी चालांगे। बावळे हो रहे हो के? गोज में अपणा चवन्नी कोन्या, भिवानी की न्यू ही शॉपिंग हो जाए आज का टाइम पे। रहण दो नै, के पुराणे कपड़्यां नै बता, कपड़े तो है ना तन पै ढकण नै। कोई बात कोनी, छोड़ इन बातां नै। रवि पै लिया मैं 5000 रुपये। आप पैसे मांग के ल्याए हो? हाँ, तो फिर क्या बात होगी, इब एक दो दिन की बात सै। माँ, के बात हो रही है? इतनी दुखी क्यां तै हो रही है तू? अर तेरी आंखां में आंसू। वो माँ, के कही है तन्नै किमे इसती? मैं कोनी कही। फिर? इसके घर की याद आ रही है। बेटे, मौके होया करें ये तो। अर वे के पराए थोड़ा ना, अपणे तो थे, याद तो आवेंगे। माँ बाप के किसे तै भूले जाया करें, बाळक गलती कर देवे हैं, माँ बाप, चल कोई बात ना, छोड़ इन बात। माँ, तू एक बात बता, मन्नै जो ये इतना बड़ा कदम ठाया है, कुछ गलत तो कोनी करया ना मन्नै? गलती तो थारे दोनों तै हो ही रही है, मैं माँ हूँ, समझ सकूँ हूँ। गलत वे भी कोनी इसके माँ बाप, वे भी अपनी जगह पे ठीक है। छोड़, तू के कहो था, शॉपिंग करवा के लेके आओगा ना इसने? और पैसे किस तै लेके आया है? दोस्त धोरै? पागल, मैं दूंगी तन्नै पैसे। माँ, तन्नै के बेरा अक मैं रपिये किसे पै उधारे ल्याया हूँ? मैंने थारे दोनों की बात सुन ली, ठीक है? और आइंदा जिंदगी में किसे धोरै रपिये नहीं लेगा। मेरे धोरै रपिये, मन्नै तो टोक के देखा है। अरे बहुत ही तो सूट आओगे कि मैं मेरे धोरै संदूक में धरे हैं, उनमें तै ले लेगी। और बेटी, जो तेरे पसंद आओ ना, जो भी चीज ले आइए, झिझकिए ना, पैसा की चिंता ना करे, पैसा तो हाथां का मैल सै, खाओगा और चल्या जाएगा। तम भी चालो ना माँ गेल। ना, थम दोनों जाओ, कदे कदे मौके मिलना है, और खवा प्या लिए इसने किमे, आ जा बाहर। माँ, तेरे तै एक बात बतानी थी। बता। मैं रवि पै रपिये ना मांगू रे, जै रविंदर मेरे तै रपिये दे देता तो। रविंदर तै रपिये मांगे थे? मांगे थे। जब तन्नै नू बेरा है, वे दोनों किस मिजाज के हैं, फिर भी रपिये मांगण गया है उधर। दो बात सुनावेंगे तन्नै। अब खुद क्यों ना कमाता, खुद क्यों ना अपना ब्योंत रहा, अपणे दम पे ल्या तू। मैंने नू सोची माँ, मखा भाई है, दे देगा। मान लिया मैंने, अक उन धोरै पैसे थे अर जानबूझ के कोन्या दिए, पर हम छोटी छोटी बातां लेके बैठांगे तो उन म्हारा में फर्क के रह गया? फिर तो या दरार बढ़ती जाओगी माँ, क्यूकर मन मिलेंगे एक दूसरे के? कितनी समझदारी की बात करे है। आज तो मन्नै इस पर गर्व हो गया। पहले तो नू डरूँ थी, अब देख, लव मैरिज करके लेके आया है, के बेरा किसी होगी, पुरतारेगी कि ना तारेगी। पर देख, आज इतनी कितनी स्याणी बात करी है। अरे मेरी लाडो, तेरा जुकर जी करे है, उस तरह इस घर में रह, मैं हमेशा तेरे साथ सूं। ठीक। अरे तू ना के बात बढ़ाण लाग रहा है, झट देना जाओ अर ले आओ। ठीक? ठीक सै। पर्स ठा ल्याऊं मैं। हाँ, सूट भी बदल लेना, बदले तो। इब्बे ना आई थी माँ। चल ठीक सै, ले जा, दिवा लिए, हैं? ठीक, दे दे रपिये। आ जा। भाई, कोन बणी यार बात रुपया की? अरे कहूँ तो था, बस कोई परिवार में इसी दिक्कत होगी। ठीक है, पच्छे करूँ। कौन है? सुरेश था। के बात होगी सर? न्यू बता, तो दुकान वाला सिस्टम चालू करा था, कह रहा सील समझा कर लेन दे। हाँ भाई, मेरी तरफ तै ना है, रुपये का जुगाड़ कितै ना बनता। क्यों, बाबू तै बात ना करी के तमने? करी थी, साफ नाट गया। बाबू रुपया नाट गया? कती, मैं तो न्यू भी कही, मखा मेरी बुआ पै दुआ दो, मामू पै दुआ दो, वो थारा ही नाम ले हैं, उन खातर भी हाँ ना करी। यो काम तो होणा ही था एक न एक दिन। मैं पहला ही बताऊं थी, इब राहुल के ब्याह पाछे उसके घणे मेर में टूट रहे हैं। वो तो किमे मांगते ही उनने चीज मिल जाए है और हम चाहे किम्मे कर लेवां। सही कहे स्याणी, गलत काम करया उसने भुगतण आप ही लाग रहे हां, आप अच्छा काम करां हां तो भी नाटे हैं ये। स्याणा, वो कह्या करै ना, कितना ही भला कर ले, आखिर में मिलनी बुराई ए है। थारी गैल वा ही बन रही है। माँ बाबू खातर कितना ही अच्छा करके देख लो, वे तमने अच्छा ही ना देवें, बुराई ए देवेंगे आखिर में। दुनिया के पहले माँ बाप इसे देखे हैं जो न्यू कोन चाहते उनकी औलाद कामयाब हो जावे। कौन सा गलत काम करूँ था, अच्छा करूँ था। बात तो तुम सही कहण लाग रहे हो, पर यो काम माँ बाबू ने तो अच्छा कोन लाग्या। और किमे रास्ता काढ लो, ना तो है ना, आपां ने तो ये पाणी में बैठा के छोड़ देंगे। तो बैंक में डाका मारो इब। इनका बस चलेगा ना स्याणा, इस घर में भी कोनी रहण देवेंगे इब। अच्छा, तो या साजिश चल रही है। इनने अपनी छोटी बहू तो बहुत अच्छी लागे है, और तुमने तो अच्छी ढाल बेरा है कि किसे गुल खिलाए थे इनते। और फिर भी है ना, इब तो बाबू भी नुए होता जावे है कती। बाबू तो खिलाफ था उनके। इब कड़े रह रहा है? जिब्बे रुपया नाट्या है, क्यों राहुल ने मेरे पै रुपये मांगे, मैं नाट गया। उसने बाबू भड़काया है पक्का। हो सकै है या बात भी, बाकी इस बात का तो मन्ने बेरा कोनी, पर इतना जरूर बेरा है, माँ तो शुरुआत ही उनकी है, इब वो बाबू भी अपने कान ले लिया। पहले मैं न्यू सोचूं था स्याणे कि तू जो गलत करेगी ना, उसमें तेरा साथ ना दूं तो बढ़िया है, आखिर मेरा भाई है। लेकिन ना, यो तो आस्तीन का सांप लिकड़ गया, मन्ने डसण चाल पड़्या। आपां ने ऐसा काम करना चाहिए, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। तो स्याणे, देख, इतना तेज दिमाग मेरा अच्छा है कोनी, जो तेरा दिमाग कहना है, वो ही काम कर दूंगा। मेरा दिमाग एकदम के कहेगा, मैं तो न्यू ए कहूँ हूँ, अपना दिमाग चलाओ, जो तमने ठीक लागे वो कर लो, और काम तो अपना चलाना बहुत जरूरी है। हाँ, हाँ, तेरे का बालक भी होंगे, उनके खर्चे बढ़ जाओगे, और ऊपर तै इब काल तो राम ने कति बिरान माटी कर दी खेती में तो, बता बेमौसम बरस्या है। 3-4 साल हो गए, राम तो नुए खराब माटी करे है खेती की। जिस टेम फसल काटण का टेम आओगा ना, उस टेम या तो कटी ने पाणी में बवा दे है, या फिर पहला बरसण लाग जावे है। खेती होई हवाई का नाश हो जा है। वो नू कह्या करे ना, वो ही तो देण आला है, और दिया पाछे थाली में ती भी खोस ले, तो या तो थाली में घली घलाई खोस ले है। अपनी तो थाली खोस ली, घलण की बाट देखदे कोनी आपी। अर सी मुक्के जगह थी, एक नंबर की दुकान चल रहा रोड है, फिर ना बाबू चाहंदा है कोनी। फिर जरूरी है कि इनके बीच बैठे रहोगे? अपना किमे सोच के राह घाट काढ लो ने। सोचना पड़ेगा। अब मैं सोच रहा हूँ, एक तीर तै दो निशाने बना लिया, आगे मेरे दिमाग में। ओहो, एक नंबर का आइडिया है यो तो। है ना? हाँ। वैसे तो फिर इस तै न्यू हो जाएगा, जो तेरी बदनामी हुई थी, वो बदला भी लिकड़ जाओगा और मेरी कामयाबी का रास्ता भी लिकड़ जाओगा। काम तो एक नंबर का बनेगा, मन्ने नू लागे। फिर माँ बाबू भी देख लेंगे, कितने का गड़ जाएंगे। तो स्याणी, इस राह पर चलना तन्ने सिखाना पड़ा मेरे ताई। तू कहेगी ना, उसे ढाल कर दूंगा। कोई बात कोनी जी, वो कह्या करे ना, पहला सांप ने नहीं, उसकी माँ ने मारे। तो वैसे तो फिर तू बता दे, पहली चाल के है फिर? बता दूंगी, चलो। ठीक है। यो राम जी भी दो बूंद गेरे सै, सबके में खाचा ही खाचा, सबके ना आल्ला कर दे। इब इन्हें सुखाओ, कदे ढेर बनाओ, कदे किमे करो। तू के इनमें पड़ रही है? कोई कीड़ा कांडा और लिकड़्या है, बूंद सी हो रही फिर ये सुखानी तो पड़ेंगी। बूंद हो रही है, आड़े तो दुख हो जा है। दाऊं भी ना बरसता यो राम जी, दाऊं बरस जा तले नू हो जाए, एक ओड़ ना हो माणस, के तो ढक दे, और के फिर इन फैलाए दे। तो वो ठाली पड़्या, उससे नहीं कह दिया, बडगर नुए रहे, सुखा दिया इनने, आ जा वो दोनों। को ना सोचे, इतनी सोचे तो क्या घर में क्या ही बात कर, रोले ना होवे। बेरा ना उसने भी के माटी ले रखी, इसे लुगाई के गुलाम खूब देखे, फिर इससे तले तले सुसरे थे। सब के में अपनी लुगाई की माने, सब के में रांड का गुलाम हो रहा है यो तो कति। हम तो कवांगे ना के मैं तो भूंडे लागा हाँ, ठीक, चाहे हम नू कह दें, "अब तू लुगाई के गुलाम, तू इससे की माने," फिर भी शर्पा आओगा। कौन है समझ में आओ इसके? 70 बार तो मन्ने समझा लिया, बेरा न के इसका पातळ आ रहा से। ई बता, सब दिन वो घर में पड़ी पड़ी वा के करेगी? गल आ जा तो करवा नहीं दे है के मैं? साल न फिर टूक छेकते आनी नू कहेंगे कि लाकड़ी आली से, सिलेंडर भरवा लिया, इब यो कर दो, इब यो कर दो। और काम करते हाणी आंसर हो सै दोनों का। गैस पर तो जमा भी रोटी ना बनाण दूं, असली ला लिए तू मन्नै। तन्नै बेरा है, सिलेंडर मिलते तो सै नहीं, रोटी क्या बनाओगी? चूल्हे पर ना सेकेगी और अपने आप लेके जाएगी लाकड़ी, कत्ती भी ना लेके जाऊं घर नै। अरे ये छोटली बहू आया पाछे इनके बेरा ना के चिड़ लाग रही सै इनकी, जिद की घणी हो। और तो और पैसे और मांगे था मेरे पे, अक कोई दुकान करूंगा, खेत में कोन्या बसता किमे। मैं अपने पर ना ठन्नी एक, तेरा जी करे तो कर ले, मैं दे दे के छिक लिया पहले। वो ना बोलता, उकी रांड बोलै होगी भीतर बड़ कै नै। वो तो मन्नै बेरा है। ठीक है। जाणू वा कुहावै सै। वा ए कुहावै है, नू सोचै है, अक ये तो ले छोटले की मेर, ठीक, म्हारी तो लेते कोना, सबके काबू साचा कर ले, काबू साचा कर ले, हड़प ले सबके में। मसे तो जमीन पर तो लोन तारया था, फेर नू कह सै अक उस पर तो लोन दिवा दे मन्नै, मैं आप तारे जाऊंगा। कुछ नहीं देणा। जाणू हूँ भाई, जिसा तू तार जाणै सै। मैं दूं ना अठन्नी, तेरा जी करे चाहे दुकान कर ले, चाहे शोरूम कर ले, किमे भी कर ले तू। अपना दम पै करता हो तो कर लिए, मेरी बाट में ना देखिए। नहीं, ये तो नू सोचै ना, हम दुकान कर लेंगे और बाबू और माँ तै कह के ना रपिया हड़प लेंगे बस, और हम रोड पे बैठ जावां। हाँ, तो हम तक, अरे उम्र बीत गई इनका करते करते, पर इनकी बुद्धि में ना हमारी नाम की बात कोनी बैठती। तो मैं कितने एक दे जाई बे, इब सारा बुढ़ापा भी कमाई में गाड़ दूं के मेरा, मेरी तो कोई आसंग नहीं इब। अगर कमा ल्याऊं और दे दूं, इनका भोभा भरती हूँ। कौन कह है अक तू दे, हांडे जाण दे सुसरियां नै नुए। अरे उनकी उम्र सै सुसरे कमाण की, ठाली खाट तोड़े जा, कमा के उन ले अपने खेत में दाव बचत हो जाए करे तो। बाप दिखै सै ना, अक हांडे जा घिसे जागा, रेत में रेत होए जागा, ठीक है, अर दे देगा लपकदे ही नै। पर नू ना बेरा, इब बाप कै आँख हो री सै, देवै कोनी। तो घिस लिया मैं तो, मेरी आसंग कोनी इब। कि चल तू घाल दिए ना, वैसे गुलगुले बनाए पाऊंगा। चल लाकड़ी ले आऊं मैं। लिए आज। खत्म हो रही सै चूल्हे आगे। और वो तो दे दूंगी, या बता दी सर। शालू है? हाँ जीजी, के बात होगी? मेरी टूम काढ़ के दे, कित धर री है? टूम? कौन सी टूम? कौन सी टूम है? जो पहरया करें, माँ बाबू ने घाली थी, वे टूम है। तो मन्ने के बेरा जीजी, तमने धरी होंगी किते। तन्ने ना बेरा, तो मेरी अलमारी खा गई उन टूमां ने। पर मैं तो थारे कमरे में जाती ए ना, बस सवेरे झाड़ू तो काढ़ी थी, वो भी बाहर बाहर के। कमरे के भीतर तू बड़ती ए कोना, जरूरी कोना कि तू हमने दिखा के ही भीतर बड़ेगी, म्हारे गैल तै भी भीतर बड़या जा सके है। किसी बात करे है जीजी, मैं क्यों बड़ूंगी पीछे ते? गलत कोना कहण लाग रही, मेरी टूम गायब है अलमारी में तै। देख, माँ बाबू चोरी करे क्योंकि आज ती पहला कोना करी। मेरा लोग वो भी इसे कमरे में रहे है, उसने आज ती पहला कदे किमे कोन काढ़या। बचा कौन? तू और राहुल। राहुल में तो यो ऐब सै कोन्या। जीजी, हद होया करे हर बात की। आए गए घरां की, जारी का तो तेरे में बैल था ए, इब चोरी का भी कर लिया है, बेशरमी। बस करो जीजी, मुंह में आओगा वो ही बोलोगी के? क्या था मेरे में बैल? मन्ने किसे का जारी ना मारी, पसंद था तो ब्याह करके आ गई। और तेरी टूम ने देखी भी कोना, ठाणी तो बहुत बड्डी बात, इतनी टूमा की रिंडी ना हूँ मैं। चोर चोरी करके कदे नू कह्या करे के मन्ने चोरी करी है? जीजी, बड्डा टूक खा लेना चाहिए आदमी ने, बोल नहीं बोलने चाहिए। किस में के कद बन जा बेरा नहीं होंदी। ठीक सै आज म्हारा बुरा टेम है, पर इतना फायदा ना उठाओ। तेरा बुरा टेम कोनी, तन्ने म्हारा बुरा टेम ल्या दिया। मैं तो कुछ भी ना कहती, और मैं हाथ जोड़ू, बस कर, मन्ने कोना देखी तेरी टूम। ए, मन्ने तो इब बेरा पाट्या है तू किसी है। ना इब ती पहला तेरे माँ बाप आके तो बूझ लेवे, ए, कोई ढंग के घर बार की होवे तो। क्या हो गया? ओ के गया? टूम काढ़ लाई मेरी यार, अभी कोना पड़ती। ना जेठ जी, मन्ने कोना देखी। इनते हजार बार कह ली, मानती ए ना। तन्ने कोना देखी, पां लाग गए उनके, आपे घर ते बाहर चली गई। न्यू बता दे ना, तेरा नाम क्यों लिया? वो तो सारा घर ने बेरा है। अगर इस घर में किमे भी ऊंच नीच हो जाएगी तो मेरा ही नाम आओगा। क्यों, मेरे गेल तो कोन बनती सबकी? सारे महान काम करे तू है, झूठा नाम कोन लगाते तेरा, कति साचा लगाण लाग रहे। हाँ। मैंने तो बतेरी कोशिश करी जीजी, थारा मन में उतरूं, पर तम हो दिन भर दिन भर डिसड़ते जाओ हो। रहन दे निशाना, वाह बात है, मैं भी न्यू करूं कि इतने दिन हो गए इसके घर के, इसने बूझे क्या खातर कोना, उनने भी अपने माथे पर तो टपानी थी कि उनकी छाती पे बैठी थी। सही कहो है, अपने घर का मलियामेट करना था जिब आई है। अरे कदे माणस मरवा के मानेगी भी। अगले का भी करके री होगी, तन्ने के लागे है? जचली मेरे तो बारह बाट होने हैं इब तो। देखो, नू बारह बाट करो ना तो बेशक करो, पर मैंने पहले भी कही थी, भी कही थी, मैंने ना चोरी करी और ना मैंने चोरी करने की जरूरत। हम क्यों करांगे बारह बाट? म्हारे घर में तेरे आए पहले कीड़ी का भी खुड़का कोन था। एक तो राहुल तन्ने बिगाड़ दिया, तू कोन डट री म्हारे पे। के कहे बेचारा, वो भी कुछ ना कहता, कोई बोले उससे ढंग से। हाँ, तेरे और उसके मुंह में तो बोले कोना, तेरे तो मेरे ले ले बिगड़ गया, क्यों भीतर बैठ के उसने भर दे है? न्यू आ कोन परेशानी, पुलिस बुलानी पड़ेगी, फिर हाँ भरेगी, देख लिए जी। कर दो ना 112 पे फोन, बुला ले बेशक ही। बता दे बीबी भी तेरे पे तो। अरे कोन्या बतावे, इतनी के बल्ली है या बता देगी। राहुल कित सै रे? मन्ने के बेरा कित सै, मैं राहुल की गेल गेल हांडूं के? बता दिए, देख लिए इब्बे भी। कोन खोला न्यू मुंह, जच ली मेरे तो। फेर मेर होगी माँ बाबू ने इसकी। बता, कई लाख रुपया की टूम थी, बेरा नहीं थी। रांड में शर्म भी को आई ने। शर्म और तो काम करे कोनी यार। माँ। के बात होगी? पहले या घणी सुथरी शकल सै और सुथरी बना ली। मेरी सारी टूम चोरी होगी। टूम चोरी होगी? कित तै चोरी होती? आड़े धरी होगी तेरी अलमारी उलमारी, कौन बड़ा था तेरे कमरे में? माँ, मेरे कमरे में सब बड़े हैं, पर किसे ने आज ताईं चोरी ना करी। चोरी करी है शालू ने। पागल है के तू, हैं? कौन सी जन्म की तू बैर कसी काटण लाग रही है उसके गैला? माँ, मैं उसकी गैला कोई बैर कसाई कोना काटती। जा मेरी अलमारी जाके टोह आ, एक भी टूम कोना धरी उसमें। फिर शालू ने चोरा ली? हाँ, हैं? तो पहले कदे चोरी होई हो कोनी। अरे चोरी होई कोनी, हमने भी बेरा ना चोरी होई। तो माँ, बाहर का कौन लेण आओ था? चुप रह, ठीक है। अरे दाऊ देख आ, जा तू भी देख आ। कहती रहूं मैं, तू देख आ ना जाके, एक भी टूम कोना बच री। आराम तै बोल ल्यो, के बात होगी? भाई, बात के होती? बात के मैं हो रही होगी, बवंडर के मैं बना रख्या है। नू कह मेरी सारी टूम चोर ली, अर शालू का नाम धर रही सै। तो माँ, के गलत धर रही हूँ? तन्ने अच्छी ढाल बेरा है, मन्ने वह कई बार देख ली अलमारी में बड़ी, अर मैं तो मेरी का ताला खुला रखा करती। क्यों, मेरे तो मन में नुए था कोई नहीं कि या चोरी भी कर लेवेगी। मैं तन्ने फेर कहूँ हूँ, इस बात ने ना अपने धोरे ते ही राख ले। भाभी। शालू के ऊपर नाम ना धरे। कोई बात कोनी माँ, तेरा कमरा में कद चली गई वा? रोज जावे सै। जाती राहुल। शालू। और उसने कह दिए, बता दे टूम कित सै, नहीं रिपोर्ट लिखा के आऊंगा। थारे का अंडर भी लगे। हाँ, यो एक काम रह रहा है, करवा दे, झंडे गाड़ दे ये भी। गड़ लिए झंडे तो, घर के घर में चोरी होगी, इसतै फालतू और क्या होगा माँ? चुप रह तू। मन्ने तेरे से के कही थी, अक इनका कमरा नहीं बड़ेगी। फिर इसका क्या नाम का मारण लाग रहा तू? समझ में कोनी आई। हाँ, साफ सफाई। इनकी जो टूम ले रखी ना, दे। मन्ने ना ली माँ, साची ना ली। तू क्यों छो? बढ़िया झूठ बोले माँ। बढ़िया वाली सफाई कर दी ना, सफाई करण जा कर दी। मैं व्यभिचार लेके तो कदे भी ना गई इनके कमरे में, क्यों चोरी करूंगी? मन्ने क्यां में चाहिए टूम? मन्ने बेरा तू चोरी कदे करे ना सकती, पर मेरे समझ में ना आती, घर तै टूम चली कड़े गई। तमने इन पर भरोसा हुआ है? तो उन टूमां ने कौन खा गया? म्हारे पे तो भरोसा मत करो बेशक ही। तेरे नू बेरा है, अपने घर में कोई कोनी आंदा, अर तू ही रह घर में। मैं चोर हूँ के? शालू, खुद तै ज्यादा विश्वास था तेरे पे, अर तन्ने यो काम कर दिया। भरोसा तो मन्ने भी घणा ए था स्याणा तेरे पे, जब तो तेरे खातर अपना सब किम छोड़ के आड़े आ गई तेरे गेल। पर नू ना बेरा था अक तेरे घर में एक छोटी सी बात होगी और तेरा भरोसा सबसे पहले मेरे पे ते उठेगा। कोना बेरा था मन्ने, के करूंगी मैं टूमां का? मैं घर ते बाहर जाऊं के? कड़े पैर के हांडूंगी उन्ने, कित बेचूंगी उन्ने? ये डोंडरे ना करे, सच्ची सच्ची बता दे कित सै टूम। देख आ माँ, पाएगी के? टूम तो है ही कोना भाई घर में, अलमारी में देख ली, मैं तो बेड बूड में सारे कित देख ली। हाँ तो बस चोर अपने स्यामी खड़ा है, इब करूँ फोन थाने में। शालू, मैं तेरे तै आखिरी ये बात कहूँ हूँ, के तो वे टूम ल्या दे, अर ना इस घर तै लिकड़ जा। भाई, टूमां की बात है, टूम और बन जाएगी। घर की बात ने यार, बोले आड़े क्यों बाहर पहुंचाने लग रहे हो? तो फेर चोरी होगी, फेर बना के धरांगे तो फेर पा जाएंगे क्या आड़े? भाई, उससे पहला मैं यो काम होण कोन दूं, बंटवारा ही कर दूं तेरे बाप ने बुला के ने, ठीक है? पर यो अच्छी बात माँ, म्हारा तो किम्मे कोन रहा, सब किम्मे खत्म हो गया, हम के करांगे इबे? और माँ, नू बता, हर बात पे झुकी हूँ मैं आज तक। तेरे बंटवारे ते मेरा दाग धुल जाएगा के? यो ना धोया जा किसे पे भी। झूठा थोड़ी हो दाग, सच्ची बात है या। मेरे तो आदमी ने मान ली साची बात है, थारे ती तो के कहूँ मैं। बस, मन्ने सफाई कोन चाहिए। मैं करूँ हूँ थाने में फोन। न्यू फोन करे। बता दे। के चल रहा है? हैं? मन्ने ये संस्कार दिए थे, जितनी बात पहले मान ली, आज इतनी जल्दी भरोसा उठ गया इस पर, हैं? तो इसे बाबू प्यार कह्या करोगे तुम? अरे तेरे खातर या सब किमे, अपना घर बार सब किमे छोड़ के आ रही, और तू इसे तो नू कहे, इसे चोरी करी होगी। तो बाबू, ये दोनों जने क्या लाग रहे हैं? अब तेरा के उठ्या भाई? इसकी टूम चोरी हो रही है। अच्छा, फिर इसने चोरी कर ली? हाँ। हैं? देखे तो कोई से ना। अरे, देखे, देखे, बाबू, देखे थे, तो बाबू, देखे थे। मेरे क्यों मारा है फिर? हैं? बता चोर कौन से? वाए सै। बाबू। हैं? बाबू, इसके क्यों मारण लाग रहे हो? इसके? घर की घर में चोरी करणिया, और कोई कोन्या। यो तेरा लोग सै। बाबू। मैं किमे कोन कर रखा बाबू। मेरे ऊपर झूठा इल्जाम क्यों लगाओ हो? तेरे ऊपर झूठा? ये टूम, ये तेरी माँ की सै? हैं? ये तो किसकी सै? इसे की है। किस तै दे के आया था ये? हैं? बाबू, बाबू, किस तै दे के आया था? सुनार धोरै बेच के आया था। बाबू, बाबू, मर जा बाबू। बाबू, वो मैं सट्टा खेल गया था, उसमें हार गया था। वो एक छोरे पे उधारे ठाए थे रुपये, उस खातर हाँ। बेची थी ये। देख लिया चोर कौन सै? तम मेरे पे कह के मांग लेते, ये टूम थारे तै आच्छी कोना थी, मैं तो अपने आप दे देती, चोरी करण की के जरूरत थी? के कह के लेंदा तेरी टूम? के मैं सट्टेबाजी करण लाग रहा हूँ? मैंने सोचा एक तीर तै दो निशाने लाग जाओगे, मेरा कर्जा भी उतर जाओगा और इनका घर तै लिकड़न का रास्ता भी खुल जाओगा। बाबू, इसने यह बात कही तो मेरे आगे भी थी कि इसा काम करूंगा, एक तीर ते दो निशाने लागेंगे, पर मन्ने न्यू कोनी बेरा था, सब ते पहला अपने ही घर में डाका मारेगा। लग गया? तन्ने ठीक करया है, एक तीर ते दो निशाने। मैं दिखाऊंगा इब की ढाल होया करे। मकसद के था इनका? मकसद हो तो गया साफ। शालू ने घर तै काढण का था के, हैं? हाँ माँ। इब थम लिकड़ोगे आड़े तै। अपनी बन्नो ने ले, और गेट खुला है। मन्ने इस घर में चोर की जरूरत कोनी, जो अपने घर में डाका गेरे। बाबू, बाबू, मेरी बात सुनो। देखो, हमने लेके गांव में पहले बदनामी घणी हो ली। इसा कदम कोई ना ठाओ, फिर भी म्हारे तै बड्डे हैं। क्यूकर सोचा हो इनने? अर इब इनने काढोगे ना, सारा गाम ने बेरा पाटेगा, थू थू थारी होणी है। किस माटी की बन रही है तू? सही कहूँ माँ, मैं अरे, इन्ने इतने बड़े इल्जाम लगा दिए, आड़े ती प्लानिंग कर रहे हैं, तन्ने घर तै बाहर काढ देंगे फिर। मरी तो कोन्या ना माँ मैं, वो ऊपर भगवान बैठा है, सही ने सही, गलत ने गलत करणिया। माँ, मानू मन्ने गलत करा, पर मेरा यो इरादा कोनी था। मैं सिर्फ मेरे बाप की बेइज्जती हुई, उसका बदला लेना चाहूँ थी। बाबू, होगी गलती, कर दो माफ। देख लिए संस्कार, बार बार इसका ताने मारया करते ना, अक भाज कै आई सै, भाज कै आई सै। ये संस्कार देख ले। मेरे भी छो था, अक मेरा छोरा भजा के ल्याया है, किसे ने ब्याह करके ल्याया सै। फिर मन्ने जिद इसके संस्कार देखे हैं ना, जिद डट्या हूँ मैं भी। अक हाँ, किस परिवार में पली है। चलो, गलती तो मेरे पे भी हुई है, जे अनजान में हुई, मन्ने माफ कर दिए। इतना दुख मन्ने उनकी बातां का ना होया स्याणा। उतार चढ़ाव तो अपनी जिंदगी में भतेरा होंगे, पर तन्ने तो भरोसा ही ठा दिया। न्यू करे करे किसे गेल? तो मैं के करूँ? इनने तो इल्जाम में बहुत सफाई तो लगाए थे ना तेरे पे। जीजी, इसकी गलती कोना, अगर इसे इल्जाम और कोई लगावे तो भी शायद विश्वास करना पड़ जा। या गलती तो म्हारे पे हुई है ना कि हम तन्ने पहचानन में भूल कर गए। ना जीजी, मेरा तो यो ही मानना है, माँ बाबू ने इतनी उम्र काट दी इस घर में, कितने अच्छे माड़े दिन देखे होंगे। जै न्यू ही भरोसा उठता होता ना, तो न्यू थोड़ी औलाद पलती। यो परिवार सै, और परिवार एक साइकिल की ढाल हो, उसके दो पहिए सै, धणी भी उसके दो पहिए हो सै। अगर एक पहिए में भी थोड़ी गड़बड़ आ जाए ना, उठे परिवार बिखर जाए। जिस ढाला थारे में आ गया था। सही कहा बाबू। घर जोड़ना, चलाना, बरसों बीत जाए, आदमी की जिंदगी लिकड़ जाए है। और इस घर ने तोड़न में 2 सेकंड लागे। बाबू, एक बात कहना चाहूँ, आज सारे इकट्ठे हो भाई, जिस जिसने मेरे ते गिले शिकवे हैं ना, मैं पैर पकड़ लूंगी, पर जो इस घर में हो रहा है ना, वो इब तो बंद कर दो। शालू, इस घर में जिसने तेरे ते गिले शिकवे हुए ना, वो आड़े तन्ने देखना पसंद नहीं करता, वो आड़े ते जा सके है बस। ना बेटा, गलती तो मन्ने करी है, पां तो मन्ने तेरे पकड़ने चाहिए, उसका तो माफ कर दिए मेरे ताई। जाओ, कर लो अपना काम, इन टूमां धर दे ठा के। ले ले अपनी टूम। और बाबू, इब से कोई गलत काम ना करूँगा, मेहनत तै कमाऊँगा, बेशक से दिहाड़ी मजदूरी करनी पड़ी मेरे ताई। मेहनत तै कमावै ना, नहीं तो आज जो तू दिन देखण लाग रहा है, दिन नहीं देखने पड़ै। कोई बात। मर जा, मेरी आँखां तै परे नै। चा ल्याऊँ बना के।